एला मोर पति देव बनाए अउ एला मैं बनाहूँ। एमे अब फरक दिख जी आप मन ला पति देव के अउ मोर कइसे कइसे बने तेला। एमा रक्षाबंधन हरे त मोर भाई के नाम से एदे राखी। जय जोहार संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल रीना देवांगन म आप मन के स्वागत हवे, जोहार हवे। त संगवारी हो, कइसे हो आप मन ह? आशा करत हो कि आप सब झन बने बने हो, स्वस्थ हो, अउ मस्त। त संगवारी हो, हमन सबो झन बने बने हावन। त संगवारी हो, अभी बहुत दिन से मैं ह वीडियो नहीं बना पात रही हूँ, व्लॉग नहीं कर पात रही हूँ, काबर कि मैं ह थोड़ा से बिजी हो गए रही हूँ, सिलाई करत रही हूँ, त फिर अउ घर के काम भी हो जात रहिस हे, तेकर कारण मैं थोड़ा व्यस्त रही हूँ संगवारी हो, तेकर कारण मैं आप मन से दिल से मैं क्षमा मांगत हूँ, माफ़ी मांगत हूँ संगवारी हो आप मन से। त संगवारी हो, मैं वीडियो तो व्लॉग नहीं कर पा रही हूँ, पर मैं ह वीडियो जरूर बना रही हूँ। वो ह भाई बहन के प्यार वाले रक्षाबंधन के यही बना रही हूँ। त संगवारी हो, वो ह हरे वादा के राखी अउ भाई बहन के प्यार वाला हरे, त आप मन ह वो वीडियो ला जरूर देखो। अउ मोर चैनल में वो अपलोड हो चुके हे वो वाले वीडियो ह, त अपन देखे बर झन भुलाहू वो वीडियो रक्षाबंधन के ला। त खाली हों त फिर मैं ह सोचे हूँ कि चलो आज थोड़ा से व्लॉग बना दिया जाए करके, त फिर मैं ह व्लॉग वीडियो बनाए बर एदे आए हूँ ऊपर में। अउ आप मन से बात नहीं हो पात रहिस हे बे, तेकर वजह से मैं ह आज खाली हो गए हूँ, त चलो सोचे कि चलो संगवारी मन से थोड़ा से बात कर लिया जाए करके। त फिर मैं एदे आप मन से थोड़ा से अपन टाइम निकाल के मैं एदे आप मन से बात करे बर आए हूँ मैं ह। त संगवारी हो, कल रक्षाबंधन हरे, त फिर मैं ह कल अपन मायके जाहूँ, अपन मम्मी पापा के यहाँ जाहूँ, अपन भाई ला मैं राखी बांधे बर जाहूँ। तेकर कारण मैं ह बहुत ज़्यादा खुश हूँ, काबर कि मैं ह मायके तो इसे पास में हावे, पर मैं ह बहुत बहुत दिन में जात हूँ, त फिर अब भाई मन से मिलना बहुत कम होथे, मम्मी पापा से भी मिलना बहुत कम होथे। त फिर मैं ह कल जाहूँ, सुबह से ही जाहूँ, पर मात्र मैं एक दिन के लिए जावत हूँ, काबर कि मम्मी पापा ला भी कहीं जाना हेवे, ओमन ह कहीं जाही घूमे उमे बर, त फिर कुछ काम से जावत हे ओमन ह, त फिर ओमन वहाँ जाही, त फिर मोला मात्र एक ही दिन के लिए मैं जावत हूँ। अउ मैं ह, आप मन ह मोर कल के व्लॉग वाला वीडियो ला जरूर देखहू, मैं कइसे अपन रक्षाबंधन ला मनाहूँ तेला आप मन ला मैं अपन व्लॉग वीडियो में जरूर देखाहूँ संगवारी हो। त संगवारी हो, मैं पापा बर जात हूँ, मैं ह नाश्ता ही कर देत हूँ मैं ह, काबर कि भूख लगत होही, शाम हो गए त भूख तो सब झन ला लगथे, शाम होथे तहानी। त फिर मैं जात हूँ, पपीता वपीता कुछ फल फ्रूट मैं काट देत हूँ मम्मी पापा के लिए। अउ थोड़ा से शाम भी हो गए हे, त फिर लाइट वाइट ले भी जला देत हूँ एक कन मैं ह। त चलो आप मन ला मैं दिखात हूँ। त संगवारी हो, शाम हो चुके हेवे, त एदे काटे से पहिली मैं पपीता ला धोवत हों मैं ह अच्छा तरीका से। ए, पपीता लाल लाल। पास में जाके देखो। संगवारी हो, ये हमर घर के पपीता हरे, लाल लाल। त संगवारी हो, नाश्ता ह तैयार हवे। नाश्ता में मैं ह केला, अनार के दाना अउ पपीता ला मैं काट के देवत हों। त संगवारी हो, शाम हो चुके रिहिस हवे, तेकरे कारण मैं लाइट ला जलात हों। एक एक करके सब जगह के लाइट ला जलात जात हों। त संगवारी हो, कपड़ा उपड़ा मन पूरा बिखरे पड़े हवे, त मैं ह मन ला जमाहूँ। ये देखो, पूरा बिखरे पड़े हेवे, तेला मैं ह फोल्ड कर लेथों संगवारी हो, शाम हो गए हे त। चलो ठीक है, मैं फोल्ड करत हों मैं ह। त संगवारी हो, मैं कपड़ा मन ला फोल्ड कर डले हव। ए दे, पूरा फोल्ड करे रखाए हवे। अब मैं जावत हूँ मम्मी पापा के रूम मन में, मैं ह छोड़ देत हूँ कपड़ा मन ला, रख के आ जाहूँ। त संगवारी हो, शाम तको हो गए हेवे, त फिर मैं ह जावत हूँ दिया विया जलाए बर, भगवान के पूजा करे बर मैं जावत हूँ। त संगवारी हो, एदे मैं पूजा करे के अब मैं तैयारी करत हूँ। शाम हो चुके हे, त दिया बत्ती के लगाए टाइम हो चुके हे। अब मैं ह आरती करत हूँ भगवान जी के। त संगवारी हो, मैं पूजा कर डले हवं अउ मैं जावत हूँ चाय बनाए बर। त चलो फिर हमन चाय बनाए बर मैं दिखावत हूँ कि कैसे बनात हूँ चाय। चलो तो फिर चलथन। त संगवारी हो, चाय बनाए बर मैं ह एदे गैस में रख चुके हूँ। अब मैं डालत हूँ एमा चाय पत्ती, अदरक, एला बारीक मैं ह कूटत हूँ। त संगवारी हो, हमर चाय डबके के शुरू हो चुके हे। त संगवारी हो, हमर गरमा गरम चाय ह तैयार हवे। त संगवारी हो, ए हरे मोर राखी के साड़ी, जेला मैं ह कल पहनहूँ एला मैं ह। त संगवारी हो, मोर साड़ी में फॉल नइ लगे रहिस हे, त मैं शाम के ही एला मैं ह फॉल लगाए बर बैठे हों एदे। ये हरे मोर डिजाइनर ब्लाउज। त संगवारी हो, ये डिजाइन कइसे लगत हे, आप मन एला कमेंट करके आप मन जरूर बताहू एला। त संगवारी हो, फाइनली मैं ह घर में खाना पीना खिला के रेडी हो चुके हों, बर्तन वर्तन भी साफ कर डले हों अउ महूँ ह खाना खा ले हों। त संगवारी हो, अब मैं लगाहूँ मेहंदी, काबर कि कल रक्षाबंधन हरे, तो फिर मैं मेहंदी लगाहूँ कल, आज रात में लगाहूँ। अभी टाइम भी बहुत ज़्यादा हो गे, तभो लगाहूँ, काबर कि मोला मेहंदी ह बहुत ज़्यादा पसंद हवे, मोर फेवरेट हरे ए ह। आफरीन के लगाथों मैं ह, मोर बहुत ज़्यादा अच्छा लगथे लगाना मेहंदी। और आप मन ला कोन कोन ला पसंद हे मेहंदी लगाना, ये चीज़ भी आप मन ला मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त चलो संगवारी हो, मैं अपन हाथ में किस टाइप से मेहंदी डिजाइन बनाहूँ, एला मैं आप मन ला चलो फिर देखात हूँ, मैं किस टाइप से मेहंदी डिजाइन बनाहूँ तेला। त संगवारी हो, मैं अपन हाथ में मेहंदी बनाए के मैं ह स्टार्ट कर चुके हों मैं ह। त संगवारी हो, एदे मेहंदी मैं लगावत हों। संगवारी हो, मोला ज़्यादा अच्छा तो मेहंदी लगाए बर नइ आवय, जइसे भी हो मैं अलवा जलवा लगा लेथों। फिर भी आप मन ह मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो कि मोर हाथ में मेहंदी कइसे लगे हे तेला, डिजाइन ह कइसे दिखत हे तेला। त संगवारी हो, कल रक्षाबंधन हरे, तेकरे कारण मैं अपन हाथ में राखी डिजाइन बना हों। आप मन कमेंट करके बताहू कइसे दिखत हे तेला। त संगवारी हो, फाइनली मोर मेहंदी लग चुके हवे, ये देख सकथो। एला मोर पति देव बनाए अउ एला मैं बना हों। एमे अब फरक दिख जी आप मन ला पति देव के अउ मोर कइसे कइसे बने हे तेला। एमा रक्षाबंधन हरे, त मोर भाई के नाम से एदे राखी के मैं बना हों। और एदे त आप मन संगवारी हो बताहू कि मोर हाथ के जो मेहंदी डिजाइन हवे, वो कइसे लगत हे, ओला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, कल मइके जाना हे करके मैं इतना ज़्यादा एक्साइटेड हूँ, बता नहीं सकों। रात के 12:30 बज चुके हवे, अभी भी ये दे बना, अब बिच्चे ये दे बना के मैं रेडी हों। त संगवारी हो, कल जोर मैं मइके जावत हूँ राखी बांधे के लिए, त अपन भाई मन ला मैं राखी बांधहूँ जाके वहाँ पे। तो फिर अपन वो रक्षाबंधन ला मैं किस टाइप से मनाहूँ अपन भाई मन के साथ में, तो आप मन ह मोर व्लॉग वाले वीडियो ला आप मन ह जरूर देखहू। त संगवारी हो, रात के 12 बज चुके हे, ये दे 12 बोलत हूँ, 1 बज चुके हेवे। तो फिर संगवारी हो, बहुत लेट हो गए हे, तो मैं आप मन से यहीं पे मैं विदा लेवत हूँ। तो आप मन हमर व्लॉग वाला वीडियो ला आप मन ह जरूर देखो रक्षाबंधन के। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे और मेहंदी के डिजाइन कैसे लगे हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। तो आप मन ला हमर वीडियो पसंद आए होही त लाइक करहू, और आप मन हमर चैनल में अगर नया आए हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो फिर आप मन हमर नए नए वीडियो ला देखे बर आप मन ह बेल आइकन में प्रेस कर लूहू। धन्यवाद संगवारी हो, बाय बाय।